जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर चैनल राजरानी सीजी व्लॉग में। आशा करत हूँ संगवारी हो आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। मैं भी बढ़िया हूँ संगवारी हो। तो चलो आज के अपन एक नया वीडियो ला शुरू करथन और वीडियो में आप मन बने रहू पूरा लास्ट तक। संगवारी हो, बाबू इतना परेशान करत ना मोला, घूमू ले देख नहीं करो खा। झूठू बोल तो, क्या बाय करो, सबको बाय करो। हाँ, मैं लेके जाऊंगी। क्या बोलो, टाटा। हाँ, वेरी गुड। चलो, कत्ता घूमू जाए शौक हे। मोर थका डरही लड़का। घूमू ले, घूत ले दो। कहाँ जाहूँ कहती हूँ। जा। ते खड़े होबे तबे जाही हो। बैठे रहबे त नहीं जाए। घर सब कुछ देखते हैं। आए बाबू। हाँ। तो कैसे रोथे ले बाबू वाले, छपको हाँचो, हा, हा, हा। बाबू कैसे हंस? जा, जा, जा रे भैया, जा। छोड़ दे, छोड़ दे ओला, छोड़ दे। ओ, मैं काटत रहूँ अभी सब्जी करेला के। और ये देखो, का हो गया मोर साथ। करेला के सब्जी काटत काटत ये देखो, कहाँ ये चाकू हे ना, ये वाला नया हे संगवारी, एकदम धार हे। और करेला वरेला, मतलब करेला के सब्जी हे ना, एकदम धार चाकू काटबे ना तब कटाथे। वो ना कम धार वाला में काटबे ना तो ऐसे ऐसे काटत रह हो जाथे। तेकर सेती ओमा काटत फक ले ऐसे ना फिसल के मोर उंगली कचले हो गए। तो ये देखो, फिर चलो संगवारी हो, मिलते हैं थोड़ा देर बाद। एकदम अजीब से झनझनात उंगली हे मोर। वीडियो में बने रहो। तो एक करा मैं करेला ला लंबा लंबा पीस काटे हों, एती तलत हों। मैं बनाहूँ एला चना में, तो चना हर करा उबाल चुके हे, ठीक है। एला उबाल भी चुके हों संगवारी हो, है ना। ये देकर मोर हम उके हो टमाटर, मिर्चा, प्याज सब काट डरे हों। वीडियो में बने रहो। तो बनात हों संगवारी हो मैं करेला अउ चना के सब्जी। एकरा मैं मसाला भूंजा। संगवारी हो, करेला चना के सब्जी बन रेडी। घर में बनात हों रोटी। संगवारी हो, अभी रात के बज चुके हे 12 और आज के मोर प्लानिंग रहिस हे, मैं जल्दी खाना बना डरे हों, जल्दी खा भी डरे हों। 9 बजे से पहले, मतलब 8:45 बजे तक मैं खा पी डरे हों, 8:30 बजे खा बैठ गए रहूँ। तो मैं सोचे रहूँ कि ना आज बाबू सो भी गए हे, मैं खा भी रहूँ, तो जल्दी फ्री हो गया, मस्त जल्दी सोहूँ ऐसे करके। पर मोर ये प्लानिंग फेल हो गए संगवारी हो, काबर कि मोर बेटा ह 8:30 बजे सोइस हे और 10 बजे से पहली उठ गिस हे, मतलब 9:30 बजे, 9:45 बजे उठ गे संगवारी हो। मतलब पति देव ह नहीं खाए रहिस खाना, ओकर से पहली उठ गे, त फिर वो फ्रेश हो गे संगवारी हो। और वो उठ गे ना, त अब वो ह 1-1:30 बजे बिना वो सोही नहीं। आप मन के लइका ऐसे करथे कि नहीं, कमेंट में जरूर बताओ। और जल्दी नहीं सोबे ना, मतलब भर दिन 1:30 बजे थे, 2 बजे थे, और सुला सुला 2:30 बज जाथे, बच्चा नहीं सोए रही तब तक ते खुद कैसे सोबे? त एकदम नींद पूरा नहीं होय ना, सुबह का एकदम सिर दर्द होथे, फ्रेश नहीं लगे, मतलब अजीब से लगथे, सिर एकदम दर्द होवत अइसे लगथे। और मैं तो सो भी जाता हूँ संगवारी हो थोड़ा बहुत, लेकिन ये ओकर पापा बिल्कुल भी नहीं सोए। वो तो थोड़ा से भी, इतनू से भी रोथे ना मोर बेटू हा, तुरंत उठ के बैठ जाथे, तुरंत। मतलब खुद एक तो लेट से सोबो, 1:30-2 बजे, 2:30 बजे सोबे, ओकर बाद वो 4 बजे सुबह कन दूध पीने बर या भूख लागथे, कुछ भी लागथे, प्यास लागथे, तो उठ जाथे ना, तुरंत उठ के बैठ जाथे। काबर जल्दी रेंगे ल सीख गे, 10 महीना में रेंगे बर सीख गिस ना, तो बहुत झन दीदी बहिनी मन मोर कमेंट करे, "दीदी तेहा बाबू ल का तेल में मालिश करथस?" ऐसे करके। तो बतात हूँ संगवारी हो, मैं है ना अपन बेटू के लिए कोई एकदम अभी फिलहाल तो कोई स्पेशल तेल वेल में मालिश नहीं हो, नॉर्मल नारियल तेल या सरसों तेल में ही मालिश होथे। बचपन से छोटे रहिस तब से नारियल तेल में ही मालिश होथे। ओकर पापा हर दिन ओकर मालिश करथे सरसों तेल में रात को, या फिर नारियल तेल में। जे दिन गर्मी उमस ज्यादा लगथे ना, तो सरसों तेल में नहीं करे, नारियल तेल में कर देथे। और जे दिन थोड़ा ठंडक लगथे ना मौसम हा, वो दिन सरसों तेल में कर देथे। तो सब बच्चा मन के वो एक्टिविटी अलग-अलग रहिथे। आप मन ऐसे ज्यादा टेंशन मत लो, कोनो हा 11, 12, 13, 14, 15 महीना में भी रेंगथे, इससे कोई दिक्कत वाला बात ही नहीं। ठीक है, और मोला भी पूछे रहिस कि ते अपन बाल में का तेल लगाथस, कि बहुत झन पूछे रहिस संगवारी हो, ते का तेल लगाथस, का तेल लगाथस। तो संगवारी हो, मैं भी कोई खास तेल नहीं लगाऊँ। मैं नॉर्मल बचपन से लेकर अभी तक सिर्फ नारियल तेल, नारियल तेल, नारियल तेल, और धोए के पहली, मतलब बाल ला धोए से पहली सरसों तेल, बस। नारियल तेल, सरसों तेल, नारियल तेल, सरसों तेल। सरसों तेल ला मैं ह धोए से पहली लगाता हूँ, धोए के बाद नारियल तेल लगा लेता हूँ, और कुछ भी नहीं लगाऊँ अपन बाल में। नॉर्मल शैम्पू, सनसिल्क शैम्पू धोथों। ये सब संगवारी हो जेनेटिक चीज़ हे, मतलब ये सब जेनेटिक मिलथे, जो हमर फैमिली में सबके रहिस, वैसे मोरो भी हे, वैसे वाला रथे। कोई एमा स्पेशल चीज़ के से लेना देना नहीं हे मोर, मैं अपन पर्सनल जो रियलिटी हे वही ला बतात हूँ। त सबके बाल, हमर घर में सबके बाल लंबा हे, सबके बाल बड़े हे, मोर भी हे कॉमन लंबा, बचपन से ही लंबा हे, बचपन से संगवारी हो। मतलब छोटे बाल, मैं एकदम छोटे रहे हूँ ना, जब एकदम छोटे 4-5 साल के, तभे मोर एकदम छोटे बाल रहिस होही। लेकिन जब से मैं हा स्कूल जात हूँ, तब से तो मोर बाल चोटी होवत हे, मोर याद हे जहाँ तक, जब से मोर बाल बड़े हे। तो आप मन के सवाल रहिस संगवारी हो, वो कुछ कुछ, त फिलहाल मैं बता देंव। अउ अगर आप मन ला कुछ जानना होही तो आप मन बिल्कुल कमेंट कर सकथो। अउ संगवारी हो, देखबे मैं बाबू ल खिलात हूँ, बताओ जैसे कि अभी एकर आधा रात वाला टाइम नहीं हो हे, तभी ये सोवय नहीं। अउ देखो, एला नानचुन बाबू बना हूँ जी, छुआ दे बाबू, तू बेटा, तू, तू, तू। चल आजा, छुजा, छुजा, आजा, छुजा। तू बेटा, तू, तू, छु, हम ते छोटे ले जी, नानचुन बाबू ले जी, तम ना तोला छिपा के, ओ, ओ, राघव छोएगा, मेरा बेटू छोएगा, ऐसे के ना, छुलाओ बेटू। तू बेटा, तू, तू, तू। तू बेटा, तू, तू। तू बेटा। तू बेटा। तू बेटा। ओ, चुप बेटा, तू, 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 छो जा, छो जा, छो जा। राघव बेटा, छो जा। आ, आ, तू जा बेटा, छो जा, छो जा। तू बेटा, तू, तू, तू। तू बेटा। ये दे, इसने खेलत रथे हा रात को। नहीं बेटा? तू बेटा, छुप जा, तू बेटा, तू, तू। दे नानचुन ले जी, इतने मस्ती गलत जी। इतने मस्ती गलत जी। तू, तू, तू बेटा। संगवारी हो, एदे रात के ना 12-1 के बजत हे, मोर बेटा के मस्ती हे, रातों रात बढ़ जाथे। देखो, देखो, एती देखो ना, देखो ना, देखो ना, कैसे, क्या जाए? जाओ, ये जाओ, जाओ। छोटा सा राजकुमार, बाबा अपन खुद से जाऊं कर, ये जाओ, और ये जाओ, ये जाओ। वन, टू, थ्री, जाओ। जा। बस ना जानू, चल ना बैठना ऐसे। चल, तेरा पैर दबा देती हूँ जी, छंगाली लोग के सामने में जी। देखो छंगाली हो, मैं बेटू के, ए दादा, ए दादा, ए दादा। देखो संगवारी हो, मैं जिसमें मोबाइल को टेका रही थी, वो तो नीचे गया। अब मैं दूसरा इस्तेमाल कर रही हूँ। बाय बोल दे सबको, बाय बोलो, गुड नाइट बोलो। वाह, बोला बाद में देख जी। गुड नाइट बोल दे, बाय, टाटा बोलो, टाटा, बाय, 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 जा। बहुत नटखट हे, कैसे करो? गुड नाइट बोलो, बाय। अप्पा कर दो। अप्पा कर दो। बोल बेटा, वाह। पा कर, पा। हाँ, वेरी गुड। पा कर, कैसे कर? पा कैसे करते हैं? नहीं, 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 एक साथ नहीं करते बेटा, ऐसे दूर से करते हैं, दूर से। ले, करो, करो। हाँ, हाँ, बा, बा, बाय। के साथ खेलना भी जरूरी है। बाबू सन खेलो नहीं ना, त रोए लग जाथे। मतलब इसने मोबाइल में गोठियाए लग गयो ना, त गुस्सा हो जाथे। नींदू आत, देख, देख, देख। अरे, देख, उंगली के काटत। ए गंदू। चलो सोबे, चल सो जा। सो जा भैया, सो जा, मम्मा की गोद में सो जा। निनिया रानी आही, राघव ला सुलाही, दो समोसा लाही, एक समोसा मम्मी के, एक समोसा पापा के, और राघव के, राघव के, राघव तो सोएगा, दोनों समोसा खोएगा। मैं खुद जोड़े हूँ संगवारी हो, इसने कुछ भी गा के सुना देत हूँ एला। कइसे करबे, अभी लइका है, कुछ सही गलत ला नहीं जाने, त भुलवारे बर कुछ भी। अउ लाइट वाइट ला सब ला बंद करे हो, मात्र एक ठो बस लाइट जलत हे और बाकी सब लाइट बंद है संगवारी हो। लाइट में, रूम में तो कितना सारा लाइट लगे, एक, दो, तीन, चार, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, छः लाइट लगे, छः। बाबू, अरे भाई, कीमती सामान। तभी मैं सोचूं इतना शांत कैसे है बच्चा।